प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज छत्तीसगढ़ म जगदलपुर के दौरा के समय में करीबन 26,000 करोड़ से ज्यादा के विकास परियोजना के लोकार्पण अउ शिलान्यास करिन। एमा सबले बड़े योजना रिहिस हे राष्ट्रीय खनिज विकास निगम, एनएमडीसी के स्टील प्लांट के लोकार्पण। नगरनार में बने ए स्टील प्लांट ले देश में सबसे ज्यादा मात्रा में लोहा उत्पादन करे जाही। उहें, लोहा के गुणवत्ता भी सबले बढ़िया होए के संभावना हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह एकरे संगे संग जगदलपुर दंतेवाड़ा रेल लाइन के दोहरीकरण परियोजना के शुरुआत करिन। उहें, अंतागढ़ ताड़ोकी के नवा रेल लाइन के भी लोकार्पण करिन। संगे संग राष्ट्रीय राजमार्ग, पुराना राष्ट्रीय राजमार्ग 78 ला बदल के 43 नंबर के राष्ट्रीय राजमार्ग के भी चौड़ीकरण और उन्नयन कार्य के लोकार्पण करिन। ये मौका म बोरीडांड सूरजपुर रेल लाइन के दोहरीकरण परियोजना के अमृत भारत स्टेशन योजना के अंतर्गत जगदलपुर रेलवे स्टेशन के उन्नयन कार्यक्रम के शिलान्यास घलो होइस। कार्यक्रम म राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन अउ क्षेत्रीय विधायक तथा मंत्री मोहन मरकाम घलो विशेष रूप से मौजूद रहिन। ए कार्यक्रम में भाजपा के सांसद मोहन मंडावी अउ अरुण साव घलो शामिल होइन। ए बेरा म प्रधानमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ म विकास बर केंद्र सरकार ह लगातार धनराशि उपलब्ध करावत जात हे। उनकर कहना रहिसे कि जतका रेलवे के नवा परियोजना छत्तीसगढ़ में चलत हे, उतना कोनो दूसर राज्य म नइ चलत हे। उनकर कहना रहिसे कि नगरनार स्टील प्लांट के मालिक इहाँ के आदिवासी मन रही अउ कोनो दूसर आदमी इहाँ के प्लांट के मालिक नइ होही। संगे संग उनकर कहना रहिसे कि अधोसंरचना, बुनियादी ढांचा के विकास बर छत्तीसगढ़ में पाछू 5 साल म पर्याप्त धनराशि उपलब्ध कराए गे हे। एखर सेती इहाँ रोड, नाली, पुल पुलिया अउ रेल मार्ग के लगातार बेहतरीकरण होवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।